चोलिया में होता गुदगुदी रे माई, लेकिन गोलू राजा हमारे को भाई है। बड़ा दिमाग से वो गाना की कंपोजिशन कैले, जब ना गीत के बोल आज राजा जी के कोरोना में जवान होके तो दू लाइन टन ले, एक लाइन राधे श्याम रसिया के ले टन ले, दू लाइन बतौनी हनु करी कौन उपाय कुछ हमके ना बुझाए, सारा फेल भई जाता हमार बुद्धि रे माई। एकरा बाद टन ले जौन मेन बा आज राजा जी के कोरावे में जवान हो खेती तैले राधे श्याम रसिया बहुत पहले गोले रहले। समय के भूखे न छोड़ले बा तबाह कइले बा, दो तीन गो लेके मिक्स करके गोलू राजा गाना बनौले। आज है पहला मिलनवा मिलल सजनी के सजनवा, सुनी सुनी भगवान जन बिहान होके दी आज राजा जी के कोरवा में जवान होके दी। तो दो तीन गो लय के में मिश्रण भइल। पहिल का जवन लय रहे पवन सिंह के फिल्म के लेवल ग रहे, जब के दिल में समा जाला गीत के बोल कहरी कवन उपाय कुछ हमके ना बुझा, सारा फेल भइल जाता अब बुद्धि रे माई। एकरा बाद चीटिंग रहे कि समय के भूखे ना छोड़ले बा तबाह कइले बा, भोजपुरी में जितना निक निक धुन बनतिया कहीं ना कहीं से लेवल बा, कहीं ना कहीं से लेवल बा। ए धुन के मिक्स करके हम 10 बरिस पहले गौले रहनी, काफी ज्यादा गाना हमार कंपोजिशन इन्होंने भय, लेकिन आज ले हम कहनी ना, लेकिन कबो कल मन करला कि कहीं लेकिन कह ना पाइला। लेवा हुए राधे श्याम रसिया वाला पवन सिंह जी के फिल्म में वाला, काफी पहले वो गाना के हम गौले रहने और रतिया की बतिया रहे। आज गवना के रतिया पियावा पूछो मान के बतिया, तोहरे खातिर होई जो बात के रखले बनिया फतिया, होठ के होठ दिल के दिलवा में अरे समा जाए तो 10-15 बरिस पहले कौन के वो मेरी यूट्यूब ना चलत रहे, लेकिन कॉपी करे वाला आज के डेट में पहले में कोनो देते नहीं है, दिक्कत हमारा नहीं है। होठ के होठ दिल के दिलवा में समा जाए तो अपन दे हमारा देहिया में अमा जाए तो, अपन दे हमारा देहिया में अमा जाए तो। अंतरा में लिखल रहने कभी हमारे लिखल प्रकाश पांडे जी आरे बनी के नगिनिया
बलमुआ हम का कही ए राजा पानी हई जवानी के ओ राजा तो राजा पानी हई जवानी के ओ राजा तो अपन दे हमारा दहिया में समा जाए दूसरी कला हो जाए का हो जाए बड़ा पहले हो गायत्री बाबा गीत के गौलन जौन गीत आज काफी ज्यादा सुपर डुपर हिट में बाजती है बाजत नहीं खे धुनवा हिट बा चलता डगरिया बिराजल पारे जोनियो ले दूर बा बलमुआ के गाँव रे जब हम दुगोला शुरू कइले रहनी वही घड़ी के भाई दुगोला शुरू ना जौना बेरी झाल बजावत रही लगभग 15 बरिस पहले वाह एलै पर हम गाना गावत रही जय हो गीत के बोल रहे कि डहजन जाली YouTube चैनल बेरी ना लागत रहे डहजन जाली काना डहजन जाली काना बाली हो थलाली से मरही के बात गोरिया मरी दो तू नाली से गोलू राजा जी हो धुन पर गौल है कहे के मुआ मेलू और नजरिया के बान से मरही के बात गोरिया मर दो न जान से अठारह 20 वर्ष पहले के बात है जनवरी यूट्यूब लागते ना रहे अभी 5-10 वर्ष से लागे लगल जनवरी हम यूट्यूब पर डालत रही सिर्फ पवन भैया खेसारी भैया क्या होत रहे दोसर कि हम वो समय से डालत नहीं यूट्यूब पर जन भोजपुरी दूगो लगाए को बरी डालते ना रस नहीं स्टेज शो आवत रहे 2000 वीडियो डिलीट कइले बानी अपना प्रदुमन प्रदेशी ऑफिशियल यूट्यूब चैनल से 5 लाख रुपया बनल उतना कि नहीं के दिन नहीं कि उतना बर्बाद करस लेकिन हम कइले बानी काहे खातिर एल्बम के गाना बाजो आप सब बजवाई नहीं कोरा समाला लइका बुझाला छुए ना बिजली के तार कमरियों से पातर बलमुआ हमार यही बजवावे खातिर कुल चैनल पर के गाना वीडियो दुगोला वाला डिलीट कर रहे गोरी तोरी पतरी कमरिया हिलेला त डोले जियारा मोर ऐ सनम बेवफा भुला गइलो
प्यार बचपन के तुरंत अरु मन अरे कातना गाना जोराई यार अरे रहे दी मलिकार दुनिया के गाना बम फरवा सब बजवाओनी हां अब बजवावा तनी हमरा उम्मीद बा कि अब हियो बजवाए लेकिन हम उहे गीतिया गायब जौन गीतिया वायरल अभी चलतिया कवल कवल दहजनी चली कना बली हो छलाली से मरही के बात गोरिया मरी दो तू नाली से अरे पढ़ैया के कहता है खेला ना हो बाबा 19वां का नाम होता है बाबूजी के